नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। शौक़ सर दरूद शरीफ अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। इज़्ज़तमंद कुरान करीम के रब्बुल आलमीन फरमाई कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहब्बिबकुमुल्लाह। ए ज़मा खूग हबीब दे खल्क़ तो उआय इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह कतासु द अल्लाह सर महब्बत कवल ग़वाड़े उ द अल्लाह सर ताल्लुक़ जोड़वल ग़वाड़े नु फत्तबिऊनी दी तो आया ची दी स्ता ताबीदारी वकी और स्ता पर नक्श कदम बांधे दी रवानश। द नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर नक्श कदम तलल दा द अल्लाह महब्बत पदी मेलावीगी, पदी द अल्लाह ताल्लुक़ मेलावीगी, पदी सड़ी तरब्बुल आलमीन मेलावीगी। मतलब दा दे ची मुंगा व तासु कम कार कऊ ची पा तरीक़ा द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंगा अस डेर कारू न कऊ खो मुंग पे नियत द सुनतु न कऊ। और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाई मन अहया सुन्नती फ़क़द अहब्बनी व मन अहब्बनी कान मई फ़िल जन्नह। वी चाची ज़मा सुनत ज्वंदे को फ़क़द अहब्बनी दमा सर मीना वकड़ला दमा सर महब्बत को वमन अहब्बनी कान मई फ़िल जन्नह। और मा सर चा महब्बत को न प जन्नत के बम ज़मा सरे प जन्नत के बम ज़मा सरे। असिमुंग अरकार कऊची प तरीक़ा द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चिनियत पकेदा कऊची दा सुन्नत अमल ले पदी तरीक़ा बांदी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कड़े। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाई चिता सुकूर तवरदंद शेनु उआए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। सुमरख कुली तरीक़े खुद लिदा तच कोर तदंदकीगे उतवय अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। नु यौ ता दा सलाम द अल्लाह नूम दे नु यौ खुदी द अल्लाह ज़िक्र वको अल्लाह दी याद को वेम दी दुआ वकड़ला पता सो टूल बांधी दे द अल्लाह द तरफ न सलामती और रहमतुन द अल्लाह दी पता सो बांधी दा सुमर क़ीमती खबर दा। और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाई चे कम कस कोर त ननवतो द उवी चे अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। न शैतान वही वही चे ज़मा खुदी कोर की शपी त इरादा व खो चे सलाम दे वरवाचो नु द शपी ज़ई में उरक्ष। सुमर क़ीमती खबर प यौ सलाम मेलावी। और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाई चे तासु कोर त दाखिल शे व सूकीन कोर की खुशी न बिया चे सलाम वरचवई न अस्सलामु अलैना व अला इबादिल्लाहि स्वालिहीन बिया दा से सलाम वरवाचव चे कल कोर की सूक नहीं। यो सहाबी रागे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त फरमाई द अल्लाह हबीब मा कर गरीबी दा। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वर्त फरमाई वेचे कल कोर त ननउज़िन सलाम वरवाचवा और बिया कुल हुवल्लाहु अहद दा सूरत तिलावत का वेज़ा अक़ सहाबी अख का अमल शुरू समुद पसरागे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त फरमाई अल्लाह हबीब अस्ता सुपागी खबर में अमल करे वो नो जम मालदार शुमा मा सर गावंडियानु माल्ला मालदार गावंडियान रा सरम मालदार दा ग्रान खबर द चितकूर तन नऊजी
وای چې السلام علیکم ورحمت الله وبرکاتو. بیا د سورۃ الاخلاص تلاوت کې چې الله د کرم مالداری او پراخي راولي، الله د کور کې برکتونه را نازل کی. نبی کریم صلی الله علیه وسلم فرمایي من بدأ بالسلام بریء من الکبر، چې کم سړی په سلام کې پهل کوي، په سلام کې په بل باندې مخکې کیږي چې دی په ما ړومبې نشي. کم سړی چې په سلام کې ړومبې کیږي، نبی کریم صلی الله علیه وسلم فرمایي وای دا سړی به الله د تکبر نه بچ کی چې سلام کې وړاندېوالی کې. بس دا کوشش کوئ چې دی په سلام کې په ما باندې مخکې نشي. او دا د مسلمان په مسلمان حق هم دی. او نبی علیہ السلام وفرمایل افشو السلام، سلام خور کئ، خور سلام خور کئ. السلام علیکم ورحمت الله وبرکاتو. چا باندې تیر شوي السلام علیکم ورحمت الله وبرکاتو، منګه وایو لاړې او رالې او ښه چارې او په خیر رالی نه. السلام علیکم ورحمت الله وبرکاتو ام دې د الله نوم واغستو، ام دې ذکر وکړو، ام دې بنده ته دعا وکړله. څومره قیمتي خبره ده. او چې کور ته ننوتې او سلام دې ورواچو نو شیطان وایي د شپې ځای راله ورک. او وایي چې کله دا بنده روټۍ ته کیني که نه او دی وایي بسم الله الرحمن الرحیم، نو شیطان ورته وایي، شیطان وایي وی مالی د روټۍ ځای ورک کو. بس اوس مجال نشته چې زه دې روټۍ کې خوراک وکم چې په کومه روټۍ باندې بسم الله الرحمن الرحیم وویل شي. نو چې کور ته تلې او سلام دې ورواچو، ډوډۍ ته کېناستلې بسم الله دې وویله، نو نه شیطان دلته شپم نشي تیرولی او شیطان ستا سره خوراک هم نشي کولی. دا د نبی کریم صلی الله علیه وسلم یو مسنون عمل دی او سنت طریقه ده. ډیر کارونه په دې بسم الله سره داسې لرکیږي چې مونږ او تاسو یې نه یو. هغه په بسم الله سره دفع کیږي. لکه حدیث مبارک کې راځي رسول الله صلی الله علیه وسلم ډوډۍ ته ناستو، صحابه ورسره هم ناستې دي کې یو بانډچي راغی ډوډۍ یې خوړله. چې ډوډۍ خوړله نو بسم الله یې ونه وي او ډوډۍ ته ونښت، نو یو څو نوڼو کې هغه ډوډۍ ختمه کړه. نو نبی کریم صلی الله علیه وسلم وفرمایل وی که د بسم الله ویلې وی او بیا یې ډوډۍ شروع کړی وی نو دا ډوډۍ به مونږ ټولو ته پوره شوې وه، خو د بسم الله ونه وي. ځکه دې ډوډۍ نه برکت اوچت شو. نن چې رزق کې برکت نشته دی، هر سړی وایي مولي صاحب تروړه زر ختمیږي او سالن زر ختمیږي، ته چې کینی نو ته بسم الله نه وایي. دی کې شیطان خوراک کوي، دی کې د شیطان برخه ده. ته چې کور ته ننوځې سلام نه ورچوې نو شیطان د کره شپه تیروي، شیطان د کره شپه تیروي. او ډوډۍ کې د کرم شیطان د کره ډوډۍ کې کار کوي، نو برکت په د کوم ځای نه پیدا شي. د نبی کریم صلی الله علیه وسلم یو سنت عمل دا دی چې څه کاروم کوئ اهم کار قیمتي کار نو هغې باندې وایې بسم الله الرحمن الرحیم. دې کار کې به بیا برکت وي، دې کار کې به ډېر خیرونه وي. لکه کور راوځي بسم الله الرحمن الرحیم، گاډی سټارټئ بسم الله الرحمن الرحیم، پیزار پخپوکی بسم الله الرحمن الرحیم، اوبس کی بسم الله الرحمن الرحیم، او اوبه پټئ بسم الله الرحمن الرحیم، اوبه ترې نه راچئ بسم الله الرحمن الرحیم.